तुम्हर घर कती वो एक झन बैगा आय रिहिस हे का वो डोकरा हा? बैठ, बैठ मंटोरा, कैसे आना होइस तेला बताओ। मैं कहत रहेंव वो कचरा बहिनी, तुम्हर घर डहर एक झन डोकरा बैगा थोड़ी आय रिहिस दवाई बेचत वो। हमर घर डहर तो नहीं आय हे बहिनी, अभी वो डोकरा हा दवाई बेचथे ते हा। अब तुम्हर घर गे रिहिस हे का वो? हमर घर आय रिहिस हे बहिनी, अउ वो डोकरा हा 500 ला मोला चुतिया बना के ले आइस, दवाई ला देहे हे, अउ हमर घर दरुहा हा मोला खोजत हे मारबो कहिके। पहले बैठ तो, शांति रूप से बता का का होइस तेन ला। वो ना हमर घर दरुहा के दारू ला छोड़वाहा कहिके देहे दवाई ला दिस हे, अउ 500 पैसा लिस हे, अउ मोर बर बउछाय हे दरुहा, अउ बैगा ला खोजत हे मारे पीटे बर, एक झन अउ हेवय। त तो बड़ा फायदा होगे बहिनी, अब कैसे करबे दादा? अउ कब वो दरुहा तोर, अउ बैगा ला पा दिही त मार पीट दिही त कैसे करबे वो? का करंव बहिनी, वो बैगा ला भगवारहां गाँव ले, नहीं तो मार पीट दिही त फांदा हो जाही, सही बात हे। ले जा तो घर ते हे ना, वो बैगा मोर घर कती आही ना, त मैं तोला फोन लगाहां बहिनी। दवाई ले लेबो, दवाई, ए दीदी, दवाई ले लेबो, सुनत हस ओ दीदी, तुहरो घर के हा थोड़ी दारू पीथे हो। ओकर घर के ला छोड़, हमर घर दरुहा तोला डंडा धर के खोजत हे, पाही त तोला सोट दिही, दू तीन झन हे ओमन। मोला काबर सोटही वो, मैं तोला बने दवाई दे के आय हंव, तोर घर दरुहा आ गिस का वो? आ गे तो कहत हंव, वो मानिच नहीं हे, दवाई वाला खाए नहीं, अउ तोला खोजत हे, डंडा ला धर के किंदरत हे दुनों झन। जा इहां गाँव ले भैया, तहां जा। ठीक कहत हे बबा, तहां जा इहां गाँव ले, ओकर घर दरुहा बनेच लड़ंका हे, मार पीट दिही त झन कहिबे। तैं बता किसानी, कोनो दवाई पानी देना गुनाह हे का वो? ना नो हे बबा, लेकिन एकर घर दरुहा बनेच लड़ंका हे, दारू पी के ना दू चार झन संगी लागे, कभू मार पीट दिही तोला त का इज्जत रह जाही। ओकरे बर बने कहत हंव बबा, तैं जा इहां ले, हमर गाँव म झन भेज तैं हा, कोनो जगह गली खोर म पा दिही त मार पीट दिही, तेकर ले अच्छा तो अभी ले भेज डारे बढ़िया जा। ले जात हंव त भाई मैं हा आने गाँव म बेचिहंव दवाई पानी ला अपन, ये गाँव म नहीं बेचंव। कभू तोर पति हा सही म भेज डारही त लड़ाई झगड़ा करही, का फायदा मोर होही। ले जा बबा, तैं जा, जा, जा। कचरा, ए वो कचरा, तोला चोदू थोड़ी बनाय हे, कुछ बैगा थोड़ी आय रिहिस दवाई बेचे बर, दारू छोड़ाय बर। वो दे त आय हे भैया, अब्बड़ बेर होगे ओला खेदत हंव तभो ले नहीं जात हे। एला तो मैं दवाई बेचवात हंव, कत्ते कन दवाई धरे हे दारू छोड़ाय के ना, तेला डंडे डंडा परही त एकर दवाई बेचाई सटक जाही। हाँ? ठीक हे भैया, चल एला डंडे डंडा मारिन तहां गाँव ले भागिस साले हा। बैगा बने हे भोसड़ी के। दारू ला कोनो बाप पुरखा म कोनो छोड़ाय नहीं हे, तहां दारू छोड़ाय के बात करथस भाई। मोला मारिहा पीटहा के बात करत हा, एक फूंक मारहां त तुमन के ना डंडा फंडा कहाँ जाही पता नहीं चलही साले हो। चल तो रे समारू, दू चार डंडा सोटी लेना साले ला, तय करना मंतर संतर अउ ये दवाई बेचाई सब सटके भगाबो साले ला गाँव ले। अब जौन होगे तौन होगे, अब जा दे बेचारा ला गाँव ले, अब नहीं बेचे दवाई ववाई ये गाँव में। जा बाबा तहूँ हा। हमन नहीं जान दन भैया एला, वैसने गाँव में आ जाही अउ लूट लंगार करही सब महिला मन करा, दारू छोड़ाहा, ये करहा, वो करहा कहिके दुनिया भर के तमाशा करके ये कमाही। ठीक कहत हस रे समारू रे, दू चार डंडा सोटिन तहाँ खेदारिन साले ला। मोरो गोड़ ला तो सुनिहा भैया, शांति रूप से जा दे भैया, डोकरा ला, अब आज के बाद नहीं आय गाँव में। अब देख जाए, एको दिन ना तो गोड़ हाथ ला टोर डारे डोकरा के। मैं अइसने अइसने डरा के तो मोर बैगाई ह का काम के, आवा, कतेक लठिया के ले देखत हंव। ए, अइसने माने नहीं भैया, एला दू चार डंडा धरे जाए त समझ में आही। अइसे बैगा ला त हमन देखत हन, हमी मन ला ललकारत हे। रात मन बैठा मंतर फूकत हंव, तुम्हर हाथ ह ना कोलवा हो जाही अउ डंडा छूट जाही तुमन के। समारू ये तो मंतर फूकत रे, चल चली रे जल्दी से, ओकर कनबोज्जा ला एक लाठी देबो त मंतर अतका सटक जाही ओकर। चल चली भैया, चल, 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 नहीं तो मंतर फूक दिही, सही में कोलवा हो जाबो, डंडा उंडा हमन के छूट जाही, कहूँ टोनहा बानी खोई था। हाँ? कुबेरा सतोरी धरो तेरा, एमन के लाठी छूट जाए। ले साले बैगा बने हस, एक डंडा ले, दो ले। मोरो डहर ले एक डंडा ले, दो ले। ददा रे, सारा मन मोर मुड़ी ले फोड़ दिस, भारी भागे जाए जगल ददा, नहीं तो मोर मार डारही, मोर मंतर उंतर तो काम नहीं दी। अभी कहाँ भागबे बेटा, अभी चार डंडा अउ खाबे, तेकर बाद भागबे। ठीक कहत हे भैया, अभी मैं आठ डंडा पीटिहंव साले, तोर बैगाई अतका सटक जाही, दारू छोड़ाय के बात करथस। मार रे समारू एला, फटक ले मार साले के, अउ भगवा रे इहां गाँव ले भोसड़ी साले, दारू छोड़ाय के बात करथे हरामखोर, हमर बाप पुरखा नहीं छोड़े हन ते दारू छोड़ाय आय। मार रे समारू, गोड़ हाथ के टूटत ले मार साले बदमाश ला, दवाई बेचे आय भोसड़ी के साले ह, दारू छोड़ात हे। ले, दो, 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 ले। मार डरी ददा, गोड़ हाथ के टूटत ले मार दे दाई, छोड़ावा वो, छोड़ावा वो, बहिनी हो, छोड़ावा, मैं आज के बाद ए गाँव में नहीं आंव दवाई बेचे, कोई ला चोदू नहीं बनावंव, दारू वारू छोड़ाय बा। भैया, छोड़ दे बका, छोड़ दे, मर जाही बेचारा, अब नहीं आय, आज के बाद नहीं आय गाँव में। अगर तैं इहाँ दवाई बेचे आय हमर इजाजत के बगैर, त तोर गोड़ हाथ ला टोर के खेदार देबो। आज तैं जा। हाँ? भूल के दारू छोड़ाय बर झन आबे जेवरा गाँव में। जावत हंव ददा, जावत हंव बबा, अब कभू मैं नहीं आवंव जेवरा गाँव में दारू छोड़ाय बा। मोर लोग लइका होही, तेहू मन ला समझा दहूँ, चेता दहूँ मन ला। हाँ तो जय जोहार संगवारी हो, हमन के ये चैनल हा किसी के भावना ला ठेस पहुँचाय बर नहीं बने हे। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करिहा। धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। अउ आप मन के हाथ जोड़ के विनती हे, हमर चैनल में अगर नया आए हो तो सब्सक्राइब कर लिहा, ताकि हमन अगला वीडियो आप मन तक पहुँचा सके। चलो तो अपन अपन घर चले रे समारू हो, बेरा हो गया, मुंधियार हो गया, चलो चलिए अपन अपन घर।